सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के भेटायल समान विचारधारा वाला दल से बातचीत करे के जिम्मा। एडीआर रिपोर्ट के मुताबिक जगन रेड्डी सबला अमीर मुख्यमंत्री हथ, तब ममता बनर्जी सबला कम संपत्ति वाला मुख्यमंत्री हथ। ई रिपोर्ट से एगो खुलासा होयल कि ममता बनर्जी के छोड़ के बाकी सभे मुख्यमंत्री करोड़पति हथ। 25 अप्रैल के पटना कोर्ट में राहुल गांधी के दर्ज हो सका है बयान। मगही के आठवां अनुसूची में शामिल करे से संबंधित प्रतिवेदन 5 सदस्यीय शिष्टमंडल राज्य भवन में जाके राज्यपाल के प्रतिनिधि के सौंपल। मगही महापदयात्रा 6 अप्रैल के गया जी से शुरू होयल हल, जे 12 अप्रैल के राजभवन में खत्म होयल। बिहार, झारखंड, बंगाल के महत्वाकांक्षी ऊर्जा गंगा पाइपलाइन से सस्ता में गैस भेटा सका है। अब रेलगाड़ी में विकलांग सभे लेल लोअर सीट रहत रिजर्व। पूर्वी चंपारण के आईसीसीआई बैंक के चकिया शाखा से 48 लाख रुपया के हो गए लूट। बठिंडा सैन्य ठिकाना पर गोलीबारी में 4 गो सैनिक हो गलन शहीद। यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की चिट्ठी लिख के मोदी से मांगलन है मानवीय सहायता। चिल्ली में अब लोग हफ्ता में 40 घंटा काम करतन। सूडान के दरफूर प्रांत में होयल हिंसा, जकरा में 14 आदमी के है मौत के खबर। उत्तर कोरिया दागल मिसाइल, जापान हो गलक सतर्क। न्यू जर्सी के जंगल में भीषण आग लगल है। गया जी कोतवाली स्थित हर्ष ट्रामा केयर में लग गेल आग, मचल अफरा तफरी। मगध सेंट्रल कोऑपरेटिव बैंक के अध्यक्ष पद पर गुरुआ विधायक विनय कुमार यादव जीत हासिल कैलका। गया जी के पारा 40 डिग्री के पार पहुंच गलक। मुठभेड़ के विरोध में गया जी के नक्सली संगठन 14 और 15 तारीख के बंद के कैलक है ऐलान। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में राजस्थान रॉयल्स चेन्नई सुपर किंग्स के 3 रन से हरा दिलक। टी20 बल्लेबाजी रैंकिंग में सूरज कुमार यादव नंबर 1 पर। चैंपियन लीग में मैनचेस्टर सिटी के सेमीफाइनल में पहुंचे के उम्मीद बढ़ गलक। एशियाई कुश्ती में पंघाल फाइनल में जगह बना लेलन। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।